देखी हमनी खातिर छठ का होला। अगर ये जाने के बा तो एक बार स्टेशन पर जाई और गांव जाए वाला ट्रेन के भीड़ देखी आ शहर के सन्नाटा देखी, तब रउआ बुझाई कि हमनी खातिर छठ का होला। कंपनी छुट्टी देवे चाहे ना, लेकिन दिल में ये उमंग रहेला कि छठ में अपना परिवार के साथ ही रहे के बा। और आदमी जनरल में ठुसा ठुसा के भी अगर आवे के होखे तो घरे जरूर आवेला। तो अगर हमनी के छठ के बारे में जाने के बा तो रुआ गांव देखे के पड़ी। जब रुआ गाँवे आए तो चारू ओरी के शोर बता दी कि हमनी खातिर छठ का होला। जगमग दियरी के अजोर बता दी कि हमनी खातिर छठ का होला। गांव के चहल पहल बता दी कि छठ हमनी खातिर का होला। जगमग मड़ई या महल बतावेला कि छठ हमनी खातिर का होला। गुजरात, पूना, दिल्ली, लुधियाना के एतवार बाजार बता दी कि छठ हमनी खातिर का होला। परदेसी लोग के घर आइला के बाद चेहरा के जौन चमक बा उ बता देवेला कि छठ हमनी खातिर का होला। अगर छठ जैसन महापर्व ना रही तो दिल्ली बेंगलोर के बड़ा बड़ा बिल्डिंग में रहे वाला गांव के परिवार के बीच में माटी के चूल्हा ना पहुंची। कितनो महंगा रहुआ किचन बना ली, लेकिन खरना के खीर बनावे खातिर माटी के चूल्हे ले आवे के पड़ी। और जब बड़ा बड़ा बिल्डिंग में माटी के चूल्हा पर खीर बनेला तो ऐसा लागेला कि अपना सुखल संस्कृति के गाछ में केहू पानी डाल देलस। छठे ऐसा पर्व बा जेमे उगत सूरज के साथ साथ डूबत सूरज के भी पूजा होला और पूरा विश्व के इस संदेश दियाला कि उगत सूरज के साथ साथ डूबत सूरज के भी महत्व बा। तो आज हमनी रुआ लोग के साथे छठ मनाएम सन। पूरा झुलनिया गांव रुआ लोग के साथे छठ मनाई, रुआ लोग के हंसाई, रुआ साथे गाई गुनगुनाई। तो बनल रही और देखत रही छठ के उमंग जेपी यादव के संग।